जी तोर जी छूटहा। लेवा न त बे, अब घर में जाके खाहा नहा के, आराम से खाहा दबा के अउ सुतहा। लेवा मैं जात हँव तुमन। रेमचुल भाई काती हर निकाल तो नीपोर। का होगे रे डामर, काबर चिल्लावत हस रे? तैं नीपोर खेत जाए बर कहे त कइसे भाग के आ गे घर? चल नीपोर मोर धान ल कोन छींचही? ए दे डामर भाई आतेच रहे रे। तैं नीपोर बिना मतलब के टेंशन लेथस। जानत हँव डेमचुल भाई, तैं सारा किस्बा किसम के आदमी अस। नीपोर भाग के आ गे। आज मोर धान नइ छिंचाही ना बेटा, त तोला बताहाँ मैं हा। चल चुपचाप मोर धान ला छींचे लागबे। हव रे हव, तोर धान ला छींचहाँ, तैं काबर चिंता करथस, चल ना। हव तैं चल, चल खेत म, मैं आत हँव घर कोती ले। अउ धान ला छींच के रखबे, ट्रैक्टर चल दे हवय। मैं नीपोर नइ जावँ अकेल्ला, तैं जाबे त जाहाँ। चल नीपोर तहूँ ह संग म। अकेल्ला तो मैं मर जाहाँ, मोला भिड़ा के तैं भागत हवच। नाही बे किस्बा, मैं घर ले आत हँव रापा लेके। नाही, नाही, मैं नइ जावँ, तैं धोखा दे देथस, नीपोर नइ आबे त। अरे चल ना तैं ह रे, धोखा नइ दँव, साले किस्बा नी तो। एक दाना विश्वास नइ करस बे, अपने सही समझ लेथस। ले ना त महूँ जाहाँ तोर संग म, चल ना त होई खातिर दूनों कोई जाबो। नाही बे, वइसना नइ बने, तैं जा ना, मैं आत हँव घर ले रे। मोर अकेल्ला नीपोर नइ जाए, तहूँ जाबे त जाहाँ संग म। चल बे साले, नी तो जानत रहे तैं इसने कुत्ताई पन्ना करबे कहिके। अउ तैं ह बेटा कुत्ताई पन्ना करथस ते ह काहे? अच्छा लगथे तोला? तुमन काबर कंझट करत रे भड़ुआ हो? कुछु नहीं डोकरी दाई, देख ना डेमचुल भाई ला कहत हँव खेत जाए बर, त मोर संग म जाहाँ कहिके जिद लगावत हे। मैं आहाँ कहत हँव तभो विश्वास नइ करत हे। का करे जावत हव खेत त रे? अरे डोकरी दाई, कल के धान नइ छींचे हे, मन भाग के आगे। नीपोर मोरे पैसा के दारू पीचाऊ छोड़ के आगे मोइला। अबे, अबे दारू नो हे रे, वो स्प्राइट हे मादर खोल। स्प्राइट पिया रहे धन दारू पिया रहे, मार खवाबे का घर में? हमन तो दारू ए पिए रहेन का भाई, मोला तो दारू कस लगिस हे ओ हट। करिया हलाए रहिसे का? चल बे, वो स्प्राइट हे, दारू नो हे। मादर खोल भुला जाथस तहूँ। चल खेत जाबो चल। जानत हँव रे भड़ुआ नी तो, कल दारू ला पी के आए रहे। अउ मरत रहे हो, याद रहे? नहीं अम्मा, दारू नइ पिए रहे वो, स्प्राइट ला पिए रहे। भड़ुआ नी तो झूठ बोलथस, तोला शरम नइ आवे रे? नहीं वो स्प्राइट, वो मोर बात के विश्वास कर। चुप रे भड़ुआ नी तो। भाई गे डोकरी दाई रहन दे ना वो, गारी झन दे। मोर संग म भेज ना डेमचुल भाई ला, मोर धान ह सरत पड़े हे। जा रे डामर के खेत म धान छींच के आबे। धान नइ छिंचाही ना त मारहाँ भड़ुआ नी तो। हाँ वो जात हँव, जात हँव। आज पूरा धान ला छींचे बिना नइ आवँव। देखत हँव ना भड़ुआ, आज छिंचाही नहीं ना त तोला बताहाँ मैं। ए डामर मैं जात हँव तैं आबे, मैं तोर खेत के धान ला छींच के रखत हँव। हव ले चल चल, मैं आत हँव घर ले। ए डोकरी दाई मैं जावत हँव। ये भड़ुआ मन के आदत हे ना, कभू नइ सुधरय। करिया, कहाँ हस, निकल ना बे। का होगे डामर भाई? अबे साले धोखेबाज दोस्त हो, तुमन साले हो कल के मोर खेत के धान ल नइ छींचे हा। आज चला मैं ट्रैक्टर ले गे हँव छींचहा। नाही गा, बात ओइसना नो हे, छींचे रहितेन, ट्रैक्टरे नइ आय त हमन का करिन? त ट्रैक्टर वाला ह कइसे कहत हे बे, मैं गए रहें, कोई नइ रहिसे ओकरा कहिके। साला किस्बा हो, तुमन अति झूठ बोलथा, दोस्त के साथ म गद्दारी करथा। नाही, नाही डेमचुल भाई, ओइसना बात नो हे गा। ले आज लाग देथन छींचे, चल। ए तैं चल, मैं डेमचुल ला कहे हँव, ओ हवय खेत म, तुमन ला अगोरत हे। अउ टेंगनाव ला बला लेबे, साला किस्बा हो, आज मोर खेत म नइ छिंचाही ना धान त तुमन ला कुचर कुचर के मारहाँ। हव गा, छींचबो धान छींचबो, कल नीपोर तोर ट्रैक्टरे नइ आ रहिस त हमन का करिन? चला बे साला किस्बा हो, तुमन अति झूठ बोलथा, जावा। चुपचाप छींचत रहिहा धान ला, मैं आत हँव जल्दी। अरे तहूँ चल ना गा संग म नीपोर, फिर ट्रैक्टर नइ आ रहिस, फिर झूठ बोलत हे कहिबे। लेवा ना बे तुमन, चला ए, मैं आवत हँव। तुँहर जात ले नीपोर मैं अघुवा के आ जाहाँ। देख ले डामर भाई, आबे झूठ झन बोल, नइ आबे बाद म ट्रैक्टर नइ आ रहिस झन बोलबे हमन ला। ले चल तैं हा, डेमचुल दूनो छिंचिहा, मैं आवत हँव। कहाँ जाथे डामर भाई? हट बे, तुमन बहुत धोखा देथा यार, अच्छा नइ लगय। मोर धान ह नीपोर सर दी माढ़े माढ़े। धोखा नइ देन डामर भाई तोला, कल तुंहर ट्रैक्टर नइ आय रिहिसे निपोर, त हमन का करिन? चल होगे तेन बात होगे, चला मोर खेत म धान छिचिहा तुमन ह आज, ट्रैक्टर चल दे हे, टेमचुल ह अगोरत हे तुमन ला। त तैं ह नइ जावस का गा संग म? तुमन चला न बे, मैं आवत हंव रे। एवा तुमन चला, मैं आत हंव। कइसे रे करिया निपोर, आजो फंसा दे हे रे डामर भाई के खेत म हमन ला। अबे सारा बेटा, मैं ह नइ फंसाए हंव तोला। निपोर अपने हा के का होगे डामर भाई कहत हवच। मैं का जानत हंव बेटा, कहाँ जात हव तेला तुमन ह? अपन हे करा खड़े हव, बताए बर नइ हे। मैं तोला का बताते बे, मादर खोर तैं तो खुद लपर लपर झाड़त हवच, उल्टा फंसा के रख दे हे तैं ह। मैं का जानव बे, तुमन का बात करत हव तेला? चल, जे होना रहिस ते तो होगे, साले कुत्ता फंसा दे हे, अब चल। ले चल रे साले किसबा, ओही ला पहिली बताई नइ सके। ले चल ता। ए साले किसबा मन ना दोस्त के नाम म कलंक हे, अभी नइ आए हे। कतना बेर के मला बलाए हंव, घरो ले आगे रापा गइती ल धर के, वो अभी ले आए नइ हे मन ह। ए डामर भाई, तैं कतना बेर के आगे हस गा? चुप रे सारा, नइ तो तुमन ला कतना बेर के मैं ह कहे हवं। तो देखत रहेन गा, कति हवस त हमन कतना बेर के आगे हन। अबे साले हो, झूठ बोले के हद होथे रे। थोकन देख ताक के झूठ बोले करा, महूं देखत हंव। साला हो, मैं कतना बेर के आगे हंव, तुमन एतना झूठ बोलथा। नाही गा, वइसे बात नो हे। तव कइसे बात हे बे? अउ टेंगना ह कहाँ हे? काय होगे डामर भाई? निपोर तोला कतना बेर के देखत हन, तैं कहाँ रहे? अरे धान ला तो छींच देवा मोर ददा हो, जराई पर जही त छींचहा का मोर धान ला? नाही गा, तोर धान ला जराई परन नइ देवन, छींचबो आज, तोर सब खेत ला जोतवाए बिना नइ जावन। महूं ह डामर भाई घबरा जाथा छोट छोट बात म। तुमन के भरोसा नइ हे बेटा, तुमन कतना बेर धोखा दे दहा। लेवा न गा, तुमन बातें करत रहिहा, धान ला छींचे लागिहा। लेवा न छींच देवा गा। हव, हव, लेवा छींच देवत हन। चल रे करिया, छींच देवत हन धान ला, पानी गिर जही त उल्टा मरना हो जही। हव, चल छींच देथन बे, डामर भाई ह विश्वास नइ करे। दे डामर भाई, तोर धान छिंचा गे, दू तसला बच गे, तेला कति करबे गा? लेवा न बे, बचे हे तेला रहन देवा। तब हमन घर जाइन गा। अति भूख लगत हवय गा, बिहन्ना के खाए नइ हन कुछु। ना टेंगना भाई, ले ना गा, थोकन कोंटा कोंटा बचे तेला खान देवा दुनो कोई। ता चल दहा खाना खाए। तैं निपोर धान भर छिंचबे कहिके लाए हच अउ कोंटा ला खनवात हच। भूख म मरत हन, कुछु खाए पिए बर लाते त। लेवा न बे, कुछु नइ होय, घर जाके खाहा, फुल दबा के खाहा अउ आराम से सुतहा। थोर कोंटा कोंटा ला खान देवा, ट्रैक्टर वाला ला टाइम होथे न बे। नाही डामर भाई, अति भूख लगत हे गा, ले न समोसा ला दे, हमन खान देथन। नाही भाई, मोर सो पैसा नइ हे यार, कल के दारू पियाए तुमन ला तेमा खतम हो गे। भाग निपोर, मैं कहाँ के दारू पिए पाए हंव, मोर सब ला तैं ह पी दे हवच। मैं जानबूझ के थोरी पिए हंव तोर ला, मैं तोला कहे रहेंव पहिली ले, कहूँ पी रहा त मत कहिबे मोला कहिके, त तैं निपोर ले पी पी कहे त दे कहिके पी दे मैं ह। लेवा न बे, पानी दिखत हे निपोर, तुमन थोकन कोड़ देवा कोंटा कोंटा ला। अति भूख लगत हे डामर भाई, ला दे न गा कुछु खाए बर, हमन कोड़ देथन। हाँ लेवा तुमन, मैं खाए के लात हंव, तुमन कोड़ के रखिहा हई। ले जा डामर भाई, जल्दी लाबे गा, खा के कोड़बो। नाही लेवा न बे, तुमन कोड़त रहा, मैं एक कनी म लेके आ जाहूं तुमन बर खाए बर। हव ले गा, कोड़त हन हमन, तैं जा लेके आबे। हव ले जावत हंव। हाँ भाई टेंगना, कइसे नइ आहे अभी ले डामर भाई ह रे? निपोर भूख म पोटा ह तिरावत हे। मैं का जानव बे निपोर, महूं ला अति जोर से भूख लगत हे, अभी ले नइ आहे। चल निपोर, तोर वजह से फंसे हन। एती बिहन्ना के खाए नइ हन निपोर, एतना कन गारियो दे दिस ओ हा। ले ना बे, जेन होगे तेन होगे, बात ला ओही चीज ला करे म का ओ बन जही? फंस गे हन, चल निपोर कोड़ अब कोंटा कोंटा ला। आत होही डामर भाई ह, चल कोड़ डारेन ते ओकर आत ले। हव चल बे, भीड़ होती त एती मैं कोड़त हंव। हाँ रे करिया, कोड़ा गे तोर कती हे का बे? हाँ बे, कोड़ा गे, थोकन बचे हे, बस दुएच गइती मारहूं त कोड़ा जही। हाय, ददा कोड़ाइस हे, अभी ले नइ आहे रे टेंगना डामर भाई ह। हाय बे, मोरो कती कोड़ाइस हे, देख ना, अभी ले नइ आहे डामर भाई, अब कइसे करिन रे? भूख म निपोर पोटा ह तिरात हे। ए दे आ गे बे, चिंता झन करा। हाय डामर भाई, दे ना गा जल्दी, भूख लगत हे निपोर, का लाए हस खाए बर तेला? अबे होटल मन तो बंद रहिसे टेंगना भाई, अब कइसे करव? कुछु नइ पाए गा तुमन बर। का निपोर, हमन भूख भूख मारत हन गा, कम से कम बिस्कुट ले आए रहिते। होटल बंद रहिस त बिस्कुट ला नइ लाए गा, तुमन ला नइ खाही कहिके। काबर बिस्कुट ला कुकुर ह खाथे ना, त तुमन ह कहाँ खाहा ना, तुमन कुकुर थोरी आ। निपोर तैं ह हमन ला मार डारे भूख म। पोटा तिराथे अउ निपोर तोला कुकुर आदमी के पड़े, ले आए रहिते, हमन खा ले रहितेन। का कुकुरे भर बर बने हे बिस्कुट ह निपोर, हमन का नइ खाए सकन? खेत ह होगे पूरा खना गे का? अबे साले कुत्ता, तोर खेत ह खना गे। आहा घर। साला कुत्ता अति हे किस्मा किसम के निकलिस रे करिया। निपोर आज के बाद नइ आंव एकर खेत म। हव बे, अच्छा फसान फसाइस हे डामर भाई ह हमन ला। तुमन निपोर दारू ला दबा के पिए हे, तेकरे बदला ला लेथे आज। आज के बाद मैं डामर भाई के 1 रुपया के दारू ला नइ पियंव संगवारी हो। फोकट के पिया के निपोर दिन म भूख मार के काम ला करवाथे। संगवारी हो, तुहू मन ककरो फोकट के खा पिया झन, नइ त निपोर हमरे कस भुगतिहा। मिलथन संगवारी हो अगले वीडियो म। अगर वीडियो अच्छा बने होही संगवारी हो तो लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट जरूर करिहा। त मिलथन संगवारी हो अगले वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नकली हे तोर प्यार सब ढकोसला हे वो, क्रीम पाउडर मा चमके चेहरा तोर।